भैया ला बता, त कुछ पूरा प्रश्न ला बना के आए हो कि नहीं तो दादा? अरे यार, स्कूल के छुट्टी हो गे हे। छोटे के सब चेला चपाटी मन घलो आगे, ओकर दोस्त यार मन। ये छोटे कहाँ रह गे यार, समझ नहीं आते। भैया मोर इंतजार में देखा तो खड़े छे कुकुर सही, मतलब वही सही मोर। अरे छोटे, अरे आ भैया, हाँ, हाँ। ए तो भैया आ गे गा, आ ना, आ ना, तो मैं पेपर ला, गले मिल पहली तो मोर से। अरे हट। पहले क्वेश्चन पेपर देखा। त सब ला बना दे। हाँ, हाँ भैया, पूरा बना, पूरा छाप दो यार। ओ ना, 18 ठा के 18 क्वेश्चन पूरा छाप के आए, एको दाना नहीं छोड़े हो, पूरा मस्त बनाओ यार, सब लोग जानत रहे। हाँ, पूरा। अरे भाई, मैं यार, मोर दिमाग में पाए थे यार, मोला ना गर्व है तोर ऊपर एकदम से। भाई, वेरी गुड यार। तो मतलब, ते पूरा 100 में 100 परसेंट लाबे ते हिंदी पेपर है ना तो। हाँ, हिंदी के। तनी, I am talented boy। वो शुरू में भैया है नहीं है, सभी प्रश्न का हल करना अनिवार्य है, से लेके पूरा वो लास्ट के आत्मानुशासन, आत्मनिर्भर तक पूरा बना के आए हो जाने। पूरा के तो छाप दो, लिख दो पूरा 18 ठा के 18 क्वेश्चन ला। देख के ही ला, प्रश्न पत्र ला। अच्छा, अच्छा, अच्छा। तेरा बाप आया।